बरबो बे। जेन म तो हमन के आत्मा बसथे ना, ओला तो केचो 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 काटत हे। काट खपट के तो सत्यानाश करत हे। ए, का गोठियाथस बे कल्लू, मोला समझ म नइ आत हे। ओ बेटा, तैं कहाँ समझबे? जेन दिन हमर मरे के पारी आही ना, तेन दिन जानबे, तब समझबे। मैं सही म नइ जानत हँव भाई, भगवान कसम। का होगे तेला? बता न रे, बता न का होगे तेला। कोनो राक्षस वाक्षस पैदा ले लिस का रे, जेन हमू ला काट खपट के मार डारही? सुन, तोला अइसे बने फरिया के बताहूँ ना, तब तोला समझ में आही। हले मोर भाई, बता दउआ, मोर सोना, मोर अच्छा दोस्त हस तैं हा। हाँ बेटा, कुछ जाने बर रहिथे तो बड़ा चरचरा के गोठियाथस, मोर सोना, मोर भाई, अउ बाकी समय भाग कुकुर, अइसे कहिथस। अरे कलुआ, अरे करिया, अरे बिरबिट, का का नइ कहत हानी बानी के मोला। ए, लेकिन सुन, काबर के तोला तो बताएच बर लागही, तब जानबे। जानत हस, हमन के जंगल ला काट खपट के पूरा सत्यानाश करत हे। कोन हमन के जंगल ला काटत हे? ओकर अइसी के तइसी, ओला जीना खाना नइ हे का? अरे तैं का कर लेबे रे फुरफुंदी, एमा तो बड़े-बड़े लोगन मन के हाथ हे। जानत हस, अडानी अंबानी से लेकर हमर प्रदेश के मुखिया तक के हाथ हे एमा। हमन चाही तो बहुत कुछ कर सकत हन रे, हमन आम जनता जरूर हन, लेकिन अगर एक हो जाइन ना, तब बहुत कुछ कर सकत हन। कका ला प्रदेश के मुखिया कोन बनाइस? हमी मन तो बनाए हन। हम सबो जने ओला नइ बनातेन, त कइसे बनतिस? तैं तो बात ला 100 टके के करत हस भाई। फिर हमन कका ला समझाई तो समझाई कइसे? चल ठीक हे, एक काम करथन, अब प्रदेश के मुखिया तो घपला करत हे तो करते हे। अब एक काम करी हमन, चल हमर गांव के मुखिया, हमर कका करा बात करथन, का कहिथे ओहा। चल तो फिर चली। चल ठीक हे, जाके देखथन हमर गांव के मुखिया, हमर कका के का सुझाव हे तेला। अरे कका तो अइसे लगत हे, जनम मन गधा घोड़ा सब चीज का बेच के सूते हे। मार फुसन्ना मारे, देखत हस नाक कइसे बाजत हे। हमर मुखिया के तो ए हाल हे, तो आम आदमी के का होही? देख रे कल्लू, कका के थोड़ा आरो ले तो, निकल नुकलाई थोड़ी गए हे। कइसे निकलही बे? ओतका पान के मार फटफटी कस ओकर नाक ह बाजत हे, तेला तो देख। हाँ तो जगा तो फिर, अउ कका ला बता। कका, ए कका, कका गा, ए कका। अरे कका तो भारी गहरी नींद में हे, अइसे लगत हे रे, वो आ तक के नइ कहत हे। कका, ए कका, कका गा। कका ह सही म नइ जागे बे, लगत हे ओला गाना सुनाए बर लागही। ले रे कल्लू, सुना तो गाना। दुनिया ला बेच खाए अडानी अंबानी, का कर बुध म कका करे तैं सियानी। दुनिया ला बेच खाए अडानी अंबानी, का कर बुध म कका करे तैं सियानी। ओहो, चिंता भी मत कर रे कल्लू, कका अभी जिंदा हे। कका अभी जिंदा नइ हे खरखेसवा, कका के तो अभी नाक बाजत हे। कका, ए कका, जाग जा कका, जाग जा गा। हमन के जंगल ला बचा ले कका, तोर पाँव हाथ जोड़त हँव गा, बचा ले कका। वाह भाई, का बात हे यार, जिंदगी हो तो अइसी। देख रे कल्लू, कका के एक पइत अउ सोरिया रे, कोहो जाग जा तौ। कका, ए कका, कका, ए कका। अरे बाबू तुमन, कइसे बाबू हुआ, कइसे आना होइस? देख ना कका, हमर झिनाऊ कका पूरा जंगल ला कटवात हे कका, पूरा जंगल ला। ए बाबू, तुमन नइ समझा ए बात ला। उहू ह प्रदेश के मुखिया ए, कुछ सोच समझ के ही तो काम का करत होही। हमर छत्तीसगढ़ के उहू ला चिंता होही बाबू, कनिक तो होबेच करही। उहू छत्तीसगढ़ के बेटा ए। हाँ, तभे तो कहत हँव कका, छत्तीसगढ़िया होके छत्तीसगढ़िया मन ला लूटत हे, अउ मुखिया बन के बइठे हे, का ओकर आँखी नइ दिखत हे? हमन तो हमन अन कका, न जाने कतेक अउ जीव जंतु मन के, जेन जंगल ऊपर आश्रित हे, ओमन के का होही कका, तहीं बता ना। ठीक हे बाबू, तोर बात ला मैं समझत हँव, लेकिन महूँ एक छोटे से गांव के मुखिया होके, मैं का कर सकत हँव बता? लेकिन कका, हमन तो एकजुट होके कुछ कर सकत हन ना। कका थोकिन तहीं सोच ना, जंगल अउ रुख राई हमर पहचान हे, छत्तीसगढ़िया मन के इही तो जान ए कका।